जोहार मैं सूरज राव जोहार डुआस के साथ आज हमने आए जहिन क्रांति ब्लॉक कर राजाडांगा जीपी कर धौलावड़ी दूधी बस्ती में जे कि एक एक प्रोजेक्ट बगान है जे बगान का नाम है के राज टी प्लांटेशन। तो यहाँ एक महीना से बगान ठो बांध रहे, तो आज बगान ठो खुललक तो आज छोटे सन सभा भी रखल जा रहे। तो इस सभा में राजेश लकड़ा, परिश्रम चीक बड़ाई और यहाँ कर सेक्रेटरी प्रेसिडेंट मन रहन और भी रहन। तो ये सभा में का का बात होलक से बात मन के हमें आज जानिन। तो चला उमन से जानकारी पूरी जानकारी लिविन। आज खुल गया राज टी प्लांटेशन बगान। बगान खुले से वहाँ कर कर्मचारी मान बहुत खुश आहन। पिछले एक महीना से बंद रहे बगान खुले कर खुशी में एक छोटा सा सभा भी रखल गया। सभा में बगान कर मालिक धर्मेंद्र ठाकुर, INTTUC जिला सभापति राजेश लकड़ा, INTTUC block सभापति परिश्रम चीक बड़ाई, युवा सभापति शकील अहमद और हुआ कर लोकल सेक्रेटरी अलीउल इस्लाम और प्रेसिडेंट तलेब अली इत्यादि शामिल रहलाय। तृणमूल कांग्रेस चाय श्रमिक यूनियन द्वारा बड़ी संघर्ष करे कर बाद बगान खोलल गया। तो चला INTTUC जिला सभापति राजेश लकड़ा और बगान मालिक धर्मेंद्र ठाकुर द्वारा का कहल गया। आज खुल गया तो ई बगान कर जे आज जे छोटे से सभा रखल गया तो ई सभा कर रखे कर का कारण है तनिकुन डिटेल्स में बता दो। काले कोई भी बगान बंद होल तो ओकर पीछे बहुत सारा वजह होवेला। आप बगान जब खुलेला उस वक्त भी बहुत सारा बात विचार एवं फ्यूचर के देखते हुए बगान के बचाए बा मजदूर के बचाए के दोनों के पक्ष के लेके ही हमरे मन बात करें। ओकरे लेके सभा रहे और एक में मालिक के उपस्थिति में हमने के बातचीत मन होलक वर्कर मन के साथ। हमने फील्ड में भी ढुकली, फील्ड कर परिस्थिति गाछ मन के मुआयना कर सही में परिस्थिति खराब है, फिर भी हमरे के वर्कर वर्ग से हमरे मन 100% हमरे सहयोग करे के लिए तैयार ही। और एक चलते आज एक महीना के बाद में राजा राष्ट्रीय टी प्लांटेशन बगान तो खुललक। वर्कर्स मन के खुशी देख लो, मन के चेहरा में जो टेंशन रहे उकर भी एक मालिक भी मन भी जे रहे ना उमन भी बैंक लोन विभिन्न फाइनेंस कंपनी से पैसा वैसा लेके मन बगान के चला है ना। तो सबे के दुयो बटकर ही कुछ ना कुछ अच्छा हुई है, आगे भी अच्छा हुई यह उम्मीद है मोर। और मोर बट से हमरे तो जब से ममता बनर्जी की सरकार आए तब से हमरे बंद पड़ल फैक्ट्री चाय बगान ये सब के बहुत हमरे घर खोले कर प्रक्रिया आराम है। पिछले दिन ही हमरे बांदापानी चाय बागान के हमरे खोल ली, उसने रेड बैंक चाय बागान खोल ली, आज हमने घर राजा टी कंपनी के जो हमने प्लांटेशन के खोल ली। इसने बहुत सारा बागान के खोले कर हमरे मन प्रक्रिया के तो हमरे जोर कदम से करे थे। उकरे में आज इस जगह में हमने का सभा हुई रहे। अच्छा, लेबर मन के ई बागान के लिए कोनो संदेश देवे के चाहबे? वर्कर मन के जगह एक संदेश है कि हमार भविष्य के चाय गाछ भविष्य के बचाए हमारे हाथ में और ये भविष्य के तैयार करे हमारे हाथों में ही। और मैं उम्मीद करबो कि हमारे वर्कर मन इस बगान में अपन सारा एफर्ट के लगावे और बगान के स्वास्थ्य के हाल के ठीक ठाक करवे, ये संदेश देख चाह। अच्छा, तो लेबर से हम लोग कुछ बातें पूछे, जैसे कि वो लोग चाहते हैं अभी बहुत दिनों से बगान में काम कर रहे हैं, ठीक है, तो वो लोग चाह रहे थे कि पीएफ अगर वो लोग का हो जाता तो बहुत अच्छा होता, इसके लिए वो लोग को फ्यूचर में अच्छा होता। तो इसके बारे में आप पीएफ के बारे में दो एक बात बताइए। बागान 99 से लेके अभी तक 2022 तक बागान जब चल रहा है तो 99 से लेके अभी तक बागान का कोई पीएफ नहीं हुआ, ठीक है। अगर पीएफ का एक ही रीजन हो सकता था, पीएफ अगर होता क्यों नहीं होता। पीएफ अगर मान लीजिए कि 15 एकड़ का बागान है, 15 एकड़ का बागान में 15 वर्कर होना चाहिए। 15 वर्कर के जगह में मैं 25 वर्कर लेके मैं बागान चला रहा हूँ, 25 वर्कर बागान चला रहा हूँ। और पीएफ का अगर ये सिस्टम अगर आता है पीएफ का तो मैं करने के लिए पीएफ रेडी हूँ। लेकिन बागान में अदर्स जिसका नाम में लिस्ट में जिसका नाम है, हाजरा में जिसका नाम है, वो बागान में काम ही नहीं कर रहा है। यहाँ पे 60% आदमी, 17-18 आदमी, 60% आदमी काम करता है लिस्ट में, उसका नाम है, तो मैं पीएफ किस हिसाब से करूँगा। तो अब लेबर को ये पीएफ के बारे में क्या कहना चाहेंगे? पीएफ के बारे में देखा जाएगा, आगे सोचेंगे क्या किया जा सकता है। लेकिन 15 एकड़ का अगर 20 एकड़ का बागान अगर होता तो पीएफ लीगल का हिसाब से पीएफ होता है। लेकिन 15 एकड़ का बागान में जो 200-300 केजी पत्ती हो, बागान का मेंटेनेंस ही नहीं हो रहा है, लेबर का पेमेंट ही नहीं कर पाएगा, तो पीएफ कहाँ से चला पाएगा। ठीक सर, अपना परिचय दे दीजिएगा। मैं धर्मेंद्र ठाकुर, टी गार्डन का ओनर हूँ, राज टी प्लांटेशन।